जान जान जई तू हो कहाँ जान जई तू हो जान जान जई तू हो कहाँ जान जई गाना का डिमांड पूरा हो गया। हाँ विश्वा रोता प्रदुमन जी के अब समय दी कि ना एगो और गा दे। अच्छा एगो गा के उनका के समय दे दी। हाँ एगो तो एगो और हम गा दे तनी गाना रवा सबके मने लागे। हाँ उहे गाना अपन गा दे तनी जोन हमारे हिट बा। हाँ हाँ ए हौ धर जी भैया फिर देखी 1000 रुपया पुरस्कार। अच्छा दीना भैया की ओर से पुरस्कार बा 1000 रुपया मरून कलर सरिया गाना का डिमांड कि देखो तनी मीठी मीठी मुस्की तुम्हारा तारा टुक टुक यही से काहे निहारो तारो चले तोहरा मन में सवरिया हो तो लइकवा कहता कैसे कैसे कि हटे हटावले ना हटे नजरिया हटे हटावले ना हटे नजरिया आ जन्मा रे जान हो मरून कलर सरिया मरून कलर सरिया कि देखो तनी मीठी मीठी मुस्की तुम्हारा तारा टुक टुक ऐसे काहे निहारो तारा तकाथी चले तोहरा मन में सवरिया हो हटे हटावले ना हटे नजरिया हो हटे हटावले ना हटे नजरिया हो पैसा पहले आराम से ले ले तो भाई हम ए जना रहनी हनु ए जे हम ना रहनी ना बताओ तो एगो हेने हो गोप परिवार में लोग कितना बढ़िया दिलदार बाकी हमरा के देख के लोग चल जाता लेकिन भाई हो के तुमर दे भाई से गद्दारी करत बोल भाई भाई से करबे गद्दारी करबे अरे भाई भाई देखा था भाई हमार दुख बुझ भाई है सब जियो भाई है भाई गद्दारी करबे ना भाई देखा था इनु भाई ईमानदारी करी हन भाई हम गद्दारी नहीं करी इना कहती तो हमारी भाग छूटले नु रह ढेर काम कहलो भी नगर बना जाला हां काहे कि झूठ बतिया सच हो जाला बार बार कहला से आ साचो बतिया झूठ हो जाला चुपचाप रहला से गलती नहीं किनु कह ना देखी मारा मारी भइल बा हां आ जे मार खा गइल बा हां उ शांत रह जाए हां आ जे मरले बा उ जाके थाना में खाली केस कर देवे झूठो कुछ हां तो जानिए कि मार खाइला के बाद उनका घर ही पुलिस जाए तो जहाँ जरूरत पड़े वो चुपचाप ना रहे के चाहिए ना अरे तो जन्मा रे जान हो मरून कलर सरिया
मुचका देबो मोटर बात रख दो जाके रख दो देवे देवे के नहीं खे ना ले चले के बाद ये सब मर मजाक ना हाँ, कम से जो कम भी होता है सीरियस होता हाँ, है कम से कम मोबाइल के आधा दाम आई तबे देवे के बा एगो हम चुटकुला कह दी का कही एकरा बाद प्रदुमन जी के समय दे में ई हकीकत घटना हो हाँ के कर कौन हरियर का बुलू की सरिया पवन भाई वाला अच्छा पवन भैया वाला गाना